इ धोनी रिव्यू सिस्टम हटे, इ फेल ना होला, इ खेल करेला। एकदम धोनी भैया कह देले कि नो बॉल बाटे तो बाटे और फ्री हिट फेंको और हम एकरा के हौके आ कहा जाता 7वां छक्का रहल बा। तो हाँ, हमरा की एक बात बहुत ही अच्छा तरह से याद आवता अभी आयल है, तो हम आपके सुना दी। एगो कमेंटेटर हाँ यही बोले हैं, का बोले कि का खा के आइले, लगत है बासी भात और एगो हरियर हरियर मिर्च खा के आइले हैं। तभी देखा ई छक्का मारत तो लगत स्टेडियम के बाहर जाई और ई गेंदवा की लगत है चपटा के आलुआ के भरता बना दी। ई होला ना भोजपुरी स्टाइल। तो हाँ, ई ला धोनी भाई पिछुआड़ा में हुर दैली और ई बनारस की गली में निकल गई सर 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 चौआ। ई है भोजपुरी का एकदम से है ना, बताओ। तो हाँ, जिस तरह से देश विदेश में भोजपुरी तहलका मचा रहा है, उसी तरह से भाई लोग एकदम से इस IPL में भी तहलका मचा दीजिए और भोजपुरी के नंबर 1 बना दीजिए। जय हो भोजपुरी। तो हाँ, कहाँ बोले का स्टाइल है भोजपुरी के नंबर 1 बादशाह रवि किशन और अपनी अदाएं पर सुर्खियों में हमेशा बनी रहती आम्रपाली दुबे और वर्तमान में यानी कि सांसद और भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव क्या तहलका मचा के रखे हैं। कहाँ बोलता एकदम से ई बोल हुआ वहाँ तक ही गई है, बनारस के गली में चौआ है, तिला अभी सिवान से बक्सर पहुँच गई हुई। तो ये बहुत ही जबरदस्त लागत, बहुत ही मजा। तो हाँ, बात रहल का भोजपुरिया कमेंट्री का बहुत ही तहलका मचा रहल, आजकल बहुत ही पॉपुलैरिटी बढ़ता जे है भोजपुरी कमेंटेटरी के। आजकल लोकप्रियता इतना बढ़ता कि लोग बहुत ज़्यादा एकरा पसंद करता और वही कुछ ऐसा आए गए सामने बा। देखी का बोलता एकदम से धोनी भाई के लागत है 7वां छक्का है का। ये भोजपुरी में तो का बोली भाई, इतना सा तहलका मचा, भोजपुरी के जोड़ा नहीं।